महादेव के दरबार में एक प्यारा सा भजन है और कहना है क्या कि दीदी यही उम्र है, गुरु का भक्ति भजन कर लीजिए। शिव गुरु बहुत दयालु है, हम पर दया किए हैं और आप लोग पर भी करेंगे, इसलिए शिव का गुरु बना लीजिए। और ये जो कंगन दिए हैं, कौन दिए? हरिंद्र भैया। इस कंगन को अपना लीजिए। तो क्या कहना है? गे दीदी मानिल हमर बात तो हर काट जाई सब पाप, हम हैं गुरु के शिष्या गे दीदी मानिल हमर बात तो हर काट जाई सब पाप, दीदी मानिल हमर बात तो हर काट जाई सब पाप, हम हैं गुरु के शिष्या। कंगनवा के नायनवा से लगा के देखेंगे, कंगनवा के नायनवा से लगा के देखेंगे, दीदी मानिल हमर बात तो हर काट जाई सब पाप, हम हैं गुरु के शिष्या गे, कंगनवा के नायनवा से लगा के देखेंगे, कंगनवा के नायनवा से लगा के देखेंगे। और क्या कहना दीदी? क्या बाजो? आप लोग दीदी जानते होंगे कि अपना सोना का जो लंका था, अपना सोना का माल था जो रावण को दे दिए, तो क्या कहते हैं? कहते हैं सोना माँ के लंका दे दिलखिन जे रावण के, महिमा महान हकै भोले रावण के, सोनमा के लंका दे दिलखिन जे रावण के, महिमा महान हकै भोले रावण के, इनकर नाम में हानि राला खाली पियल भांग के प्याला, इनकर नाम में हानि राला खाली पियल भांग के प्याला, इनकर दर्शन कर लागे। क्या दीदी ऐसे चुपचाप? तो प्रेम से बोले शंकर भगवान की। तो कैसे कि इनकर नाम में हानि राला खाली पियल भांग के प्याला, इनकर नाम में हानि राला खाली पियल भांग के प्याला, इनकर दर्शन कर लागे, कंगनवा के नायनवा से लगा के देखेंगे, कंगनवा के नायनवा से लगा के देखेंगे। ताली दीदी, अरे दीदी ना बोले बाजू। और क्या कहते हैं? और क्या है दीदी? बाजो? आप लोग ताली नहीं बजा रहे हैं और मोबाइल में फोटो खींच रहे हैं, वीडियो क्यों बनाते हैं दीदी? अगर प्रोग्राम देखना है, हम लोग का भजन सुनना है, तो ये देखिए मगहिया भक्ति शिव चर्चा जागरण ग्रुप। हाँ, और सारा इस पे कांटेक्ट नंबर भी दिया हुआ है। इसमें आइए भैया, संपर्क कोई बात करें नहीं है। और YouTube के माध्यम आगे से बढ़ जाइए, आगे बढ़ जाइए, आइए ना, आइए ना, YouTube के माध्यम से आप लोग देख सकते हैं। इधर से आइए ना भैया, इधर से आइए। हमारे चैनल का नाम है मगहिया भक्ति। तो क्या बात कहना है महादेव से? मानती दीदी, गुरु भाई क्या जाइए। कहती है? जाइए मानती दीदी, क्या बात है? देवों के देव महादेव। सबके भाग शिव के गुरु बना लागे। क्या बात तो ऐसे नहीं, अब भजन लास्ट हो रही है तो मीठी मीठी ताली बजा के और भैया लोग भी क्या कहना है कि कंगनवा के नायनवा से लगा के देखेंगे, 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 कंगनवा के नायनवा से लगा के देखेंगे। भैया। शंकर भगवान की हर हर महादेव।